जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। रायपुर बिलासपुर हाईवे म भीषण हादसा, रेलकर्मी के मौत, तेज रफ्तार कार के टक्कर ले बाइक सवार एक युवक के होइस मौत, दूसर के हालत गंभीर। महाराष्ट्र के पालघर म दू बस म टक्कर, 10 ले ज्यादा यात्री घायल। हेमंत सोरेन ला ईडी के समन के खिलाफ कांग्रेस जेएमएम ह राजभवन के बाहर करिन प्रदर्शन। नोएडा फेज 2 म एक्सपोर्ट कंपनी म लगिस भीषण आग, फायर ब्रिगेड के कई गाड़ी पहुंचिस। पाकिस्तान के खिलाफ देशद्रोह करत हे इमरान खान, गृह मंत्री राणा सनाउल्लाह ह कहिस। ट्विटर अकाउंट सस्पेंड ल लेके एलन मस्क ह स्पष्ट करिस पॉलिसी। विदेश मंत्री एस जयशंकर 2 दिन के दौरा म रूस जाही। कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा महाराष्ट्र म आज करही प्रवेश। इंडियन एयर फोर्स म आज ले अग्निवीर वायु बर रजिस्ट्रेशन शुरू, 23 नवंबर लास्ट डेट। पुणे म विमान रनवे ले लौटिस, तकनीकी खराबी के वजह ले पायलट ह रोकिस उड़ान। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।